जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाएं। नमस्कार भोजपुरी समाज, स्वागत बा आप लोग के भोजपुरी फैंस क्लब में। हम अंकित तिवारी रिपोर्ट में आप लोग के बतावे जा रहल बानी कि पावर स्टार पवन सिंह के नया बोलबम गाना के पोस्टर जारी कर दियल गईल बा। जी हाँ भाई लोग, पवन सिंह के नया बोलबम गाना के नाम बा ओम नमः शिवाय। जी हाँ भाई लोग, ये पोस्टर के आप लोग स्क्रीन पर देख रहल बानी। जहाँ आप लोग के बता दी तो पवन सिंह के नया बोलबम गाना बरुए और ये गाना के आप लोग के बीच माँ अम्मा फिल्म्स यूट्यूब चैनल पर रिलीज कल जाये। जी हाँ भाई लोग, ये गाना के आज टीजर 5 बजे रिलीज कल जाये आप लोग के भी। जी हाँ भाई लोग, आप लोग हम पवन सिंह के नया गाना के पूरा डिटेल बता दी तो एमे आप लोग पवन सिंह और अलका झा की आवाज सुनम जाए। पवन सिंह के गाना के लिखले वाले रोशन सिंह विश्वास और ये गाना में म्यूजिक देने वाले प्रियांशु सिंह। जी हाँ भाई लोग, वही गाना के वीडियो डायरेक्टर वाले वेंकट महेश। जी हाँ भाई लोग, और आप लोग देख रहे बन जा पवन सिंह के नया बोलबम गाना के स्क्रीन पर पोस्टर। जी हाँ भाई लोग, जौना में आप लोग पवन सिंह के देख रहे बन जाएगो अलग ही लुक में दिख रहा बारे। और आप लोग के बता दी तो 5 बजे माँ अम्मा फिल्म्स यूट्यूब चैनल पर ई गाना के टीजर रिलीज कल जाये। अभी ई गाना कोनो रिलीज डेट नहीं आई। तो आप लोग के रिपोर्ट कैसा लागल और कैसा लागल पवन सिंह के नया बोलबम गाना के पोस्टर, आप राय कमेंट में बताई जा। और शाम के 5 बजे पवन सिंह के नया बोलबम गाना के टीजर देखी जाओ, ओकर बाद गाना के रिलीज डेट बतावल जाए। जी हाँ भाई लोग, और ऐसा मानल जा रहा बा कि पवन सिंह के ही अंतिम बोलबम गाना बाटे इस साल के। जी हाँ भाई।